बताओ को अपना बढ़िया मम्मी जी हाँ नहीं एक बार कहनी कि मम्मी जी हमारा मछली खाए के मन करता कहते ये पागल हड़ू है कुछो खाए के मन बाटे न तो एक बार खाली हमरा से बोल दलो है आ लेके आ गई आ लेके कहबे कहली अपना से मसाला वसाला कहते देखो कनिया ई सब के टेंशन मत ल तू लोग उहे काम करे जानो जौन सा लोग के आसान रहो यही से तो उ तो हमरा के मिलाहू ना देत रहली है कि हाँ हर नीमक मिला दो कतना बड़ी भगवान ऐसा सास नु सब कोई के देश हमनी के घर में इहे नु बाटे हो सब कोई मिलजुल के रहल बाटे रहत बाटुए आगे भी चल के नु हमनी के तो इहे नु चाह जा कि मिलजुल के रही जाए यही से तो मम्मी जी कही ना कि देख मिलजुल के रहबू जाए तब सब कोई निमन रही मानता नहीं कि कतना लोग तो चाहेला कि हुनका घरे लड़ाई झगड़ा होत रहो पर हमनी घर में ना होई ऐसा जा तन जा निमन से छानम जा छान के निमन से मछली बनी यही से तब यही से हमनी के घर में कौन चीज के ना कमी बाटे ना कुछ हो बाटे मरत हमनी के कमाते धमाते बाबसन तब का टेंशन लेवे के बटुए चलो हो गल दीदी कौन जानो कि हम चौरा फटक तनी का जाने फटक ले बानी कि का करत बानी तन उनके भी मछरिया लेके हैं अपने बता देम नु है कि हाँ जाके तू छाना चाहे कुछ भी कर वैसे तो मम्मी जी मना कर ले कि देखा जाए तू लोग ये सब टेंशन ना खाली तू लोग चावल बना दिया जाए आ मछरी हम अपना हाथ से बनाई में और बाद खइया जाए कहे कि सब का दो कहली नु कि खूब बढ़िया अपना हाथ से बनाई ले चले दो रोदा के केहू स्वर्ग में जाला हो आए एजे एक से एक बारिश अनु कि सास कि पतोही के मुंह पे छोलनी चलैले रहली सन हमेशा हमरे माई बिया आए कि भौजाई सन के शासन चलैले रहले कि हई मत करो सन हौ मत खा सन हई मत करो सन एगो हमनी के सास बाड़ी बताव बाप रे बाप मछड़ी के त नाम सुन के लारे चुआ ताटे हम का कोई जब मन करी जो का हो कनिया चाहिए जी तनी हई हां मसाला ठीक कर देलू हां मिला देनी हल्दी नीमक मिला देले बानी ठीक बा लेकिन कुछ कह हमनी के बहुत भाग निमन बानू कि सास ऐसा मिलल बड़ी जाओ काहे ना जी दीदी है देखी एक से एक सास बड़ी सनो है कि अपना पतोही के देखल ना पसंद करेली हमर माई खुद दे हमार बाल बच्चे जाला सन हम लेके जानी तो कह कातना तोर लइका खा ल सरे दिन भर दुकानिए पे से ढोएल सन अरे खाए के उम्र बा भाई खाता आदमी मुंह बा भगवान खाए खातिर देले बड़न देखी दीदी एगो बात समझ ली बेटी के भलाई न शादी के बाद कम कर लेकिन पतो के ज्यादा करे के चाहिए हां रौरे खातिर नु अपन माई बाबू छोड़ के आइल बिया एही से अरे बेटिया जिकर के कोइल बे ओ त मानते जानत बटू ओ त मानते जानत बटे माई के समझाई न कि ए माई हमनी के तो दिन पार ना करम जब पतो ही करियो सन खियाओ पियाओ इन हमर मतरी बड़ी एथी का करू अपन मतरी के क्यों कही अब ओई कोकी से निकलल ओ करे शिकायत करू त भगवानो के दुख लागी लेकिन बड़ी कंजूस हिया हमर माई जान जई हो जाय दिखा कर सुनी ना मम्मी जी कितना बड़े बन एक बार कुछ कह देला पे कहले कि देखल खइले पियले में सब बटुए हैं और ना तो का जीव जार के आत्मा को उका के धन बटोर तो उससे धनवान हो जाई उससे धनवान होके के रहित नु त कितना आदमी पेट जार के धनवान हो गई रहित ओसई मजाके में कहले रहिनो के मम्मी जी के मछली खाए के मन करता टुए ले के अपना मन ओ दिन ना कोनी के मम्मी जी तिलकुट खाए के लिया देना किन के तो उ बेदामे आ तिल लिया दिलिया गुड़ की बना के खा लो कि अभी तक जरकिन में भई बाटे बेटी से कह देला बेटी से बढ़ के न मान ली है हां ये कने ई त बात सही कहत हमनु के उतना हमनियो के करे नहीं जा जान लो देखि यही से हमनु अपना कहि लगे हमरा खातिर मतारी चाहे तू इहे बड़ी देखो माई के छोड़ के आए नहीं बियो है नु तो जान खूब रोई माई के बड़ी याद आवे लेकिन जब धीरे धीरे सब समझ में आवे लागल हमार में कुछ किने नु तो कहे कि रखना ई बाद में पहनिए परब तीज में पहनी आई बेचारी कुछ लेवस नु हमरा खातिर पहन आई नु कि नहीं नु इहे कहानी की बतावा इहे कहल जाला थी मोह माया ममता दीदी है चली ना जल्दी से हम अखिए धरा देतन जन नहीं है जन तू छाना हम आवतन चौरत होके लेकिन मैं तो करते बड़ी है हमनियो के ना करम जे त कैसन लागी हो अपने मुंहे लाज लागेला चाउर त बड़ा बढ़िया अब केली कुटा गोल बाटे कने एमे एगो थी नहीं खेलौ कर लेकिन आदमी सु फटकार देवेला तो सब कचड़ा निकल जाला तनी मुनी जहां रहेला चल ए दादा चाउर धो दे तनी मोछड़ी बना के खाइम नतिया लारे टप हो जल्दी जल्दी पीसी का करी पहले जवानी नहीं दे नहीं खेनु पहले कितना मसाला पीस के धो देते रही लेकिन का करी ज्यादा उसे के वैसे पीस के दे दे हम पतो यही सन कर देवे के चाहिए वो तो केहू के बेटिए पतो नु बाई सन आए ओकनियो के तो हमारे नहीं नहीं अब अपने बेटिया नहीं समझे अपन बेटी के आदमी करी आ पतो इनके संग ना करी जल्दी जल्दी पीस के दे दे बना ली सन
आ झट मनी ओकनी के हम पहले खा लो जा सुखले आ तब ओकरा बाद में न छान के खा लियसन तब ओकरा रास्ता में ढिलवाई कहत ऐसन तुम न कहत रही मम्मी जी हमारा मछली खाए के मन करता तो मम्मी जी हमारा मछली मम्मी जी का कन्या हटी हटी दी पीसते तनी तो हम अरे बाक छोड़ा ना हम पीस देतन देख ई जनिया ना तो बुढ़िया बूढ़ो गुल पिए तो पिसाई ना बुढ़िया सिलवट जात ढेका कुल चलैले ये धान कुटले हनी धान कुट कुट के बना के खिलनी तारा दूल्हा के जान जाई देखी मम्मी जी सब बात होकेला देखई तो लागेला है सुनी ना दिन हम पीसते तनी है रोरा तो सब काम तो करते बानी है जा पड़की के न अरे छानतिया अगिए धरा बताड़ी हाँ तो जा तू धरा के आ तू छाना तन छटत मटत झरा ता छाना एक बार खाई तारा हाथ के हम दू पीस अधिक के आ जान तड़ू छान के आ पहले तू खा लिया आ बड़कियो के दे दिया अपन बाबूजी के दे बुढ़ाऊ खालन खूबी ना मछरी आई दादा जवानी पे तू नहीं खु जानत बुढ़ाऊ के जवान रहनु जब जबे मन कर तबे मुर्गा ह मछरी ह त खसी के मीट ह लियही हन आ उ भुजवा मुर्गा मछरी रही मुर्गा रही न त भुजवाइए के भुजले 4-5 पीस खोई हन हां यही से देहिया बोनल बाटे देखो तनी खोइले देखा बच्चिया का आदमी कहल हमनी के भले राजा महाराजा ना बन जा लेकिन अपन खा नहीं जा हमनी के राजा महाराजा के बनी हो धन बचाले बन दे रही तो सरवा को बहु आदमी खटी यही से नु जैसन रहल बने वैसे हमनी के सिखाई ला के देखल खाए पिए में कंजूसी ना कइला है तब का आ देखा खाइले पियले बानी तबे न अभी हे उम्र में हमरा ले सिलवट चले के चाहिए लेकिन चला तो जा हमारा उम्र के नु मेहरारुल हमारा ले पीछे पीछे कुतरल आ बूढ़ हो गइल ठेगुनी धके चलते हम कहिला अपना गावे नु रौरा बारे में तो सब कोई कहला सोही में तार सास ऐसन बड़ी हो है फोटो और बिदा कइले रही नु अपना गावे सब देखे खातिर नु एथी कर रहीसन आ कुछ सास होली तोर की गोती नहीं हड़ी हां तो फिर तो खाइला पियला ले नोसन देहिया बा ए ना तो खाइम पियम है ना टेंशन क के चलम हाय बच्चे बच्चैला ले धन होता बा धन ना होई जा अब मसाला हाथ में ले जा आ लपेट के तली छानम तले पीस के ले आओ तनी ठीक ना बतावा हो पोतोया मोहे आइलिए बेचारी लेकिन हमारा समझ बा नु पीस ना दे हम अभी नु हम पीसत नहीं झटा पीस के दे तनी जोर दी मिल बाट के करे के चाही ई ना कि उ लोग बनावते बड़ी बड़ जे ठोके आ गोतनी हमर छोटे हो के बनाती आ हम तान के बैठी खाली खाई तो ऐसा ना करे के चाही घर में ऐसा कर काम कर सादा कि निभे बाप दादा ई ना कि गवने राती आईनी तो खूब प्रेम बाटे आ खूब तेल मलवान गोतनी करती है तो खूब राय विचार बाटे आ फिर दुरदुरा आ फिर मार झगड़ा हो जाए तो वैसा हमरा अच्छा ना लागे लटे हम अपन माई से सीखले बनी कि बढ़िया से रहल जाला घर परिवार में आ उहे सीख हमार आज हमारा सफल बाटे हम अपन केहू से आज तक बिगाड़ ना भइल हमरा ए दीदी एथी में आ गैसा पे चावल बैठा देले बनी ठीक बनो है हां अच्छा तनु नाम चावल बना देबे यार हां जा बनाओ हमनी के हम बनाइम जा हम मामा जी छनियन मछरिया मम्मी जी कोनी नु है मम्मी जी मछरिया छानम है खाली कहलिए कि आगे धरा दो जा है धरा के बैठा दे जा हम छानम जान तो गैसा पे खाए का बनाया नहीं जानू तो चूल्हे पे तनी धरा में तनी बड़ी एथी बुझाला हो अब कि जान तनी चूल्हे पे चटक मटक होखेला ई सब पहिले किरासन रहे नु तो बन से धरा देते हां मजी आई अरे ना होगे सुन कहलु जाई हो रामा यही तो तोहन पे हम ना छोड़ी ना तो कहलु जा मम्मी जी कुल हट हमार जोड़ी आइए दादा ली जोर दी नहीं खे का जाने नैहर में का करत रही ओका बोकी खेलत रही कहां गइल जी अब ये बैठ के देखा कैसे मम्मी जी जोरत तानी आ गइल बताई अजी मम्मी जी हमनी के जब सही नहीं तब से गैसे में बनावे लगनी जब तक कहां से चूल्हा पे आगे ये बात के नु कोही सुन रही देखिए हम छोटे रही नु मम्मी जी तो चूल्हे पे बनावत रही खाए फिर बाद में नु हमर भैया कमाए लगन त गैस लिया गेल त गैस पे अब आदत छूट गेल त न त फूल है ओदे गोटा कहां ले उठा के ले लू जा हो जे तो रखल रहे बाप यही पे तारा माई के गाड़ी आई तो कहबू त मम्मी जे हमरा मम्मी के गाड़ी देबेली दी राउरू हड़ी लगुआ त रौरा ना देम त के दी छिनार के बेटी लोग का जाने का सिखैले भाई इनकर माई हई बताओ त ए मम्मी जी काटवा काहे झोकी ना का कर बुल्ला करी ना बउए झोका जाई काटा ना जंगल कुल काटाई ए दीदी हम जा तनी चौला देखे ठीक बना के हो जाई जा कनिया ए अम्मा जी सुनी ना कहनी नु कि देखी ना रीना के माई आइल रहली ही आ मांगत रही चलनी आ ना देनी तो ऐठे लगली है जी चुप रहो ओकर माई तो सही खेला करिया
ई कौन तो चाल हटे हटे कहनी कि देखी मम्मी जी नहीं खी बताई बिना रोला पूछले हमनी के दे दी जा अभी ले चलावे लगी जा दूसरा से तो कह तड़ी नु कि तू ना दे सकेलू हमनी कहे काहे ना दे सक मम्मी जी कह के गोई रहती कि दे दो तो दे देती और ओरा कह के ना तो काहे दे दी जानता हूँ यही कुल के तो कनी के डेम रहेला तेकर पतोई बिना कहले कोनो चीज ना देली स लेली स। हां अतना जुग जमाना ऐसे ही खराब चलता काहे के दे दी ना दी उहे कहत रही कि एगो फलानिया के पतो बिया त जानी त तेल लगावे ले त माथ गुले बताई मम्मी जी रौरा कहले बन उनकरा के कबो करे के तो जा तो तेलवा लेके हो जा। अच्छा तेलवा लेके आवत तनी कहे वाला के कहे दा अपन हमनी के देखी जा जरेली से देख के तो कैसे नु खुश भी या पतोई दूध को पतोई घर में रखले बिया ना हतनी चू चाव सुनाला ना हाला गुला सुनाला सुनाइबो ना करी लकड़िए डाली ना मम्मी जी हने रुको हाथ दे तन तोन हम जानबे ना कनी तो गया नहीं फोन आवत का हो कन्या हां दीदी अच्छा रुक ए मम्मी जी रुकी हम आवत तनी फोनवा सुन के लागत कि बबू के पापा कोइले बावन जा जा हां जा कन्या जा देखा हो का करबू बट्टी पतोई संग ना मिलजुल के करबू तो नीमन खाना ना मिली ई तो पढ़े ले लिखे में रही गइली सन ते कनी के खाना कहां ले बनैली सन आई ऐसा हम सोचिना तो देख दूगो देह खटा ल लेकिन अच्छा खाना खा अगर हम जांगर बोलही बा जांगर चोर निहन बैठल हम तो कनी के नीक लागी कहिए सन तो बुढ़िया करत ने का कसनो मसनो बना दिए सन तो फिर हमरे ना ढूकी तेकर से बड़े में तो जांगर चलावा बढ़िया खा लियावा हो कन्या बेनवा लियावा तो लाकाई कहाँ जाता नी जी जातनी होने बदहरिया आई सुन सुन बैठे तने मन का जॉब ना तब रोरा घर से बहरिए रहतनी का बात बाटे तनी बताई हमरा के बहरिया मन संगतिया वास्ते संगतिया कइल रहतनी रोरा के ना बोला पेनो रोरा के ढेर मन के करतनी इतना याद रखम हम जब जाइए हम करे लगम न अपना मन के तो ये रोरा बुझाई ठीक बा अरे तो हम मरद धनी घर में रहब मेहरान घर में रही हां तो रोरा बार-बार गलिए में निकल के का जतन लइकिन के देखाओ तनी का एजे के लइकिन के रखे के मन बा तो एजे के रख के तारे के लेती हम हैं सोनी कहीं जाए नहीं कि ठीक बनू मछली चावल लगले बने चावल तो बना देले बनी मछली मम्मी जी बनाओ तनी खा ले ओकरा बाद जाइम ठीक बनू अच्छा मछली बनता ना बस ही पातर छितर दिने पे दिन होखल जाता नहीं का जाने काहे मेहनत बहुत बत का होई पातर आदमी ना होई हां हां चली चुप रही थी बनू है आ देखी ज्यादा नहीं इने ओने घूमे मत काम हम ध्यान दी ठीक बनू है रोरा दोस्त बुलाओ तो जब ना तब जात रहता नहीं तो भाई अब दोस्ती कइल त निभाए के नहीं पड़ी का करब अब तई जल्दी आई ना तो देख ले रोड से झगड़ो हो जाई बहुत जल्दी आई को अजीब ही हो कि हानि नो हाई बुझाइबे ना करेला नो शादी हो गइल बा तब बुझाला नो कि ना कुंवारे बन एही से हेने होने जात रहेलन बोल देला पे कुछ नु एथिए करे लगी हम